जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो मैं हर हमर परिवार सीजी व्लॉग से संतोषी, तो काव्या सीजी मेकअप एंड व्लॉग वाले चैनल में का करत हूँ, तो मैं आप मन ला बतात हूँ कि मैं का करत हूँ। तो मोर वजह से नानू मन के वीडियो में इतका कन कमेंट गइस हे, तो मोला लगिस कि मोला माफ़ी मांगना चाहिए। तो मैं माफ़ी मांगे बर आए हूँ कि हमर दुनों के मन में अउ आप मन के मन में कोई डाउट मत रहे, कोई गलतफहमी मत रहे, है ना। गलतफहमी बहुत गलत चीज़ होथे, तो उमन ला अइसे मत लगे कि उनकर वजह से मोला बुरा लगत होही, है ना, कि कोई मोला अइसना बोलत हे, अउ मोला मत लगे कि मोर वजह से उनकर चैनल में जाके कोई उमन ला ये सब कुछ बोलत हे। तो मैं बात करहूँ कमेंट के, है ना। तो कमेंट में बोले जात हे कि पढ़े लिखे मन ला भी एतका दिमाग रहिथे कि अन्न के अपमान, मतलब खाना पीना के अउ मेहमान के अनादर नहीं करे जाए। तो सही बात है, सिर्फ पढ़े लिखे मन बस नहीं, मोर ख्याल से ना, जेन कम पढ़े लिखे रहिथे, तिखर मन के सब चीज़ में अउ मान्यता के बारे में ज़्यादा विश्वास रहिथे। अउ पढ़े लिखे मन तो कई ठा चीज़ ला नहीं माने, है ना, लेकिन इतका तो मोरो पास दिमाग है कि अन्न के अउ मेहमान मन के अपमान नहीं करे जाए। हर बार ना एक सिक्का के दो पहलू होथे, हर जगह एक अच्छाई होथे, एक बुराई भी होथे। तो उस समय मोर दिमाग में कुछ अउ चलत रहिसे कि लइका मन गिरय मत कहिके, अउ जब उमन आइस ना, तो हमर तो वैसे कोई कांटेक्ट नहीं रहिसे, तो उमन कहीं अउ जात रहिसे, तो सोचिस रास्ता में पड़त हे तो चल देथन कहिके। तो हमर मन के कोई बात नहीं होय रहिसे कि उमन आत हे, हमन नहीं जानत रहे हन। तो हमर घर में, जैसे आप मन जानत हा कि हमर काका काकी मन आए रहिसे, तो दू झन लइका भी रहिसे, तो पूरा घर ला बिखरा के रखे रहिसे, ओहू अलग चीज़ होथे। अउ ओखर बाद फिर अचानक से ओहू मन आ गे। अम्मा ह नहाए नहीं रहिसे, वो हम जस्ट नहा के कपड़ा भी, मतलब, अइसने नाइटी वाइटी पहिन के रहे हन, खाना वाना खाए के बाद चेंज करने वाला रहे हन हमन ह। तो जस्ट मैं खाना खा के हाथ भी नहीं धो पाए रहे। अम्मा मोर खाना खात ले ना चिंटू ला देखत रहिसे कि तोर खात ले मैं देख लेथंव कहिके, लेकिन वो लइका बार बार भगत रहिसे गेट कोती, तो ओहू परेशान हो गे रहिसे। तो मैं हाथ भी नहीं धो पाए रहे हूँ, तभे वो ह ला के मोर गोदी में बैठार दिसे कि अब तैं संभाल, मैं बार बार नहीं भाग सकंव कहिके। तो एती बर मोर मुंह में पिए बर पानी ह भराएच रहिसे, तभे मैं चुप कन एला धर के थोड़ा सा उदास टाइप के बैठे रहे हूँ कि वो अच्छा से रहितिस, अच्छा से खेलतिस कहिके, है ना। तो बस फिर ओला अम्मा ह नहवाए रहिसे, तो फिर ओला मैं ह कपड़ा पहिनाए ला अंदर म आ गे हूँ। तो ओला जइसने हे मैं तैयार भी नहीं होय रहिस, तैयार करतेच रहे हूँ, वइसने आके मोला गोलू बतात हे कि सीजी व्लॉगर राधा आए हे। तो मैं अकबका गे, मोला लगिस कि तैं मजाक करत होबे अइसे कहिके। तो जाके देखत हूँ तो सही में आए रहिसे। तो अतिथि भगवान के रूप होथे, मोला पता है, मोला बहुत अच्छा लगिस हे कि यूट्यूब के माध्यम से अब पहचान बन गे हे अउ परिवार भी बन गे हे कहिके। हाँ, तो दुनियादारी के बात के चक्कर में मैं मेन बात ला भुलात हवं ना। तो सबसे पहले मैं आप मन ला एक चीज़, ए रहिस हमर घर के स्टूल, है ना। तो स्टूल में ए पैर रखे के रहिथे, ए दे। तो ए पैर रखे के म चिंटू ह होथे खड़ा, ओ दे दो इसने हे। त एहा प्लास्टिक के, त एहा ऐसे झुकय मत कहिके मैं हा पैर ला ऐसे रख पा रहे हूँ बात करे के चक्कर में, है ना। सिर्फ यही सोच के रखे रहे हूँ कि लइका मन गिरय मत, एती तेती भागत हे त कहिके। अब हर्षित अउ चिंटू दुनों झन खेलत रहिसे एक संग म त, अउ मैं बात करत रहे हूँ, त बस वही मोर ध्यान थोड़ा से भटक गिसे, त मोला लगिस कि उमन तो खा चुके। अब उमन ला खाए ला एती बर देच रहिते, उमन खाए ला बैठे रहिते, जो पैर ला ऐसे रखते हैं तो बात अलग है। का रोका, आ जाना। थोड़ी है। त एदे नानू का कहत हे, जब उमन आइस ना, तो ओतका समय थोड़ा से बस मैं उखर से मिले हूँ, ओखर बाद फिर ना मैं कपड़ा चेंज करे ला आगे रहे हूँ, तब तक उमन चाय नाश्ता कर लिए रहिस। तब मैं पूछे भी हाँ, मोर वीडियो में आप मन देखा, तो मैं पूछे, "नाश्ता पानी तुहर मन के हो गे ना?" कहिके, त हाँ बोलिसे। त अब नानू ह का बतात हे, अब बताही। त जो पैर में दीदी, मतलब जो दू ठो स्टूल रहिसे, है ना? तो स्टूल में एक ठो मा जेमा पैर रखे रहिसे दीदी हा, ओमा कुछ नहीं रखा रहिसे पहली, अउ लइका मन दोनों झन खेलत रहिसे ओही कना, त दुनों, हाँ, दुनों प्लेट है ना, जेन बिस्किट वाला रहिसे, मिक्सचर वाले, ओ दुनों हा एक ठो स्टूल में रखाए एक ठो में बैठे रहिसे जो लइका रहिसे, हाँ, हर्षित नाम हर्षित हा बैठे रहिसे एक ठो स्टूल में, जेमा मैं पैर रखे रहे हूँ। त ओमन दोनों झन खेलत रहिसे, अउ चिंटू कहत रहिसे, "नहीं करो, नहीं करो, नहीं करो, मत खाओ," कहिके। त ओमन एक दूसरे में इसने पलटत रहिसे वह, त पैर रखे रहिसे जो चेयर में ना, ओही में ओही में ला के रख दिसे प्लेट ला। पैर ला मैं पहली से रखे रहे हूँ, है ना? त बस एतके होइसे वह, अउ आप मन इतना सारा कुछ बोलत रहा कमेंट में, त इसना कुछ नहीं है वह। हमू मन लग ध्यान रखथन, हमू मन हा। त के अतिथि के अउ अन्न के अपमान मत करिन, है ना? त इतका समझ तो पढ़े लिखे म भी अउ अनपढ़ म भी रहिथे। रहिथे ना। तो ये सब कुछ जल्दबाजी में होइस हे। अउ आप मन ला पता है, एडिटिंग करबे त कई ठो चीज ह, मतलब का, मतलब कट जथे घलक, है ना, एडिटिंग करबे त, त ओखर वजह से थोड़ा बहुत गलतफहमी हो जथे। त अब भाई, अब गलती कहूँ के का कहूँ, होइस होही तब हो, नहीं होइस होही तब हो, अब जाने अनजाने म माफ़ी देहा, है ना, माफ़ी मांग लेथव। कोई छोटे बड़े नहीं हो जाए माफ़ी मांगे म ना, वो तो अच्छा बात है माफ़ी मांगना, ताकि कोखरो दिल म मतलब ये चीज मत आए। हो सकथे मोरो से हो गिस होही, है ना, लेकिन मैं पैर रखे रहेंव ओतका टाइम नाश्ता नहीं रहिस, लइका मन ह ला के फिर रख दिस हे, वो ह खा चुके रहिन, वो वाले नाश्ता रहिस हे। तो लइका मन ह वो बिस्किट ला तो क्रीम ला निकाल निकाल के खा डर रहिस हे, वो बिस्कुट ला छोड़ दिए रहिस हे ओइसने वो वाले। तब आशा करत हूँ कि हमर मन के बीच म कोई गलतफहमी के गुंजाइश नहीं होही। जैसे मैं एक सिक्का के दो पहलू के बात करत हूँ, तो एक पहलू म आप मन देखे हा, जेन म मैं हा, मतलब जेन आप मन देखे हा, वो हरे जेन म मैं पैर रख दिए रहेंव, है ना। तो खैर, वो मन बाद म रखिस के का रखिस हे, तो आप मन ला पता नहीं रहिस हे, तब बोल दिए, तो कोई बात नहीं। तो एक सिक्का के वो पहलू आप मन देख चुके हैं, और दूसरा पहलू जेन म मैं सोचत रहेंव कि लइका मन ह स्टूल म गिर जाही कहिके, तो मैं पैर ला रख दिए रहेंव। तो बस बात एतके, और कुछ नो है, लइका मन ह बाद म रखिस हे ओमा पैर ला, मतलब पैर ला कहिथंव, नाश्ता ला, है ना। बस फिर एतके बोलना चाहूँ, है ना, भूल चूक होइस होही त माफ़ी देहा।